बन्दगी। आजि हमा युट्युब च्यानल हमार कथा आर गोरखापत्र नयाँ नेपाल पेज ताजपुरिया भाषा पृष्ठर अन्तर्वार्तार सिलसिलात हमा गौरीगञ्ज गाउँपालिका वडा नम्बर 3 हुक्का गाछत आसे पुइजी। हमा ताजपुरिया समुदायर अग्रज, एक दिग्गज बुद्धिजीवी श्री सहदेव सिंह ताजपुरिया घरत आसे पुइजी। अमा सँगे विगतकार अनुभव, ताजपुरिया समुदायर शिक्षा क्षेत्रर अमार कराल संघर्षर कथा, अमा सरकारी सेवात प्रवेश कराल विषयवस्तु लगायत गतिविधिलार हमा कुछु खोज खबर तमाक प्रदान कर्म। अमा कले एक चाहिँ ताजपुरिया समुदायर जुझारु व्यक्ति है। एकटा अमार अहोभाग्य भी कहबा लागे, अमा स्वयं ताजपुरिया समुदायर लगभग दुई चार जना गणित मास्टर डिग्री करवार मध्ये एकटा अमाउ भी है। ताजपुरिया समुदाय से मास्टर डिग्री करवार। आर से यहाँ से महत्वपूर्ण कथा की है कि अमार श्रीमती अथवा अर्धांगिनी श्रीमती सुकसरी ताजपुरिया, जहाँ कि ताजपुरिया समुदायर पहिला मास्टर डिग्री करवार महिला है, अथवा हमार भाषात कहले ठ्याक्क हमा तिरमाती कहसी, अमा एक जना है। उर हिसाब से अमा एकटा पूर्ण शिक्षित एकटा परिवार, आर संयोगवश दन जने सरकारी सेवात अमा प्रवेश कराल एकटा सफल दम्पति है। अमार सँगेकार बात कथाला हमा आगुबती बढा चाहसी। त हमा आजिकार कार्यक्रमत निम्ता करिजी श्री सहदेव सिंह ताजपुरियाक, अमाक हमार कार्यक्रमत स्वागत करी। तमाक हमार कार्यक्रमत स्वागत छे। नमस्कार, धन्यवाद तेजेन्द्र भाई आर प्राविधिक सहयोग करवार सकेन्द्र भाई बहुत बहुत धन्यवाद छे। क्योंकि त ताजपुरिया भाषा साहित्यर उत्थानेर बादे युट्युब च्यानल बनाए खुना युट्युब से ताजपुरिया जातिर भाषा संस्कृतिर सन्दर्भला बात कथाला प्रचार प्रसार करवार उद्देश्य राखिए हुना इर जे सुरुवात करिजेन, इर तुमार च्यानल माने सफल होक, ताजपुरिया भाषा संस्कृतिर भी विकास उत्थान होक कहे हुना मुई शुभकामना भी दिबा चाहसी। कि मास्टर डिग्री करते हुए तुमा कतहान संघर्ष करलेन, तुमार एकटा अनुभव, ताकि पाछुको आसर हमार ताजपुरिया पीढ़ीला, युवा युवती अथवा छराछुरीला अमा सिकोक, अमा भी संघर्ष करोक, और उहाँर से पाल कुछ उपलब्धिला छे जुन जे हबे छोटकरीत बताइ देन त। सफलतार ताने त संघर्ष बहुत आवश्यक चीज अनिवार्य छे। अनिवार्य है। संघर्ष बिना सफलता प्राप्ति नी होबे। इर हमा सबे गोई बुझवार गप। अब हमार अल्लाहकार नया जेनेरेशनला, भविष्यत असवार जेनेरेशनला भी जानवा लागे इर गप। त एकटा गप इर छे कि उद्देश्य प्राप्ति करवार ताने सबसे पहिले त उद्देश्य निर्धारण करवा हबे। उडर ताने सबे गोई माने उद्देश्य नी बनवा पासे पहिले। इसीलिए उद्देश्य पुगवा भी नी पासे। तो अब हमार ताजपुरिया समुदाय कथा कहले से, तो माने शिक्षात बहुत माने आजी से 20 वर्ष आगुकार गप तो माने बहुते पाछू छिले। आब आला चेतना जागरूकता असिए खुना आला चाहिँ हमार ताजपुरिया समुदायर भी चाहिँ बालबच्चाला विद्यालय जासे, शिक्षा सुधार है जे शिक्षा क्षेत्र। शिक्षार ताने आगू बढ़ेसे। फिर भी जैडो अपेक्षाकृत हवा लागे, ताजपुरिया समुदायर माने छुआला विद्यालय जाय खुना जैडो शिक्षा प्राप्त करवा लागे, उडो प्राप्ति नी होइछे, अपेक्षाकृत नी छे। नी छे। आला इडर ताने चाहिँ आप हमा सबे गोई भूमिका निर्वाह करवा हबे। अब मुई अपनार कथा कहले से, तो पढ़ुआ लागे कहे हुना मुई चाहिँ मोर अपना माँ बहू से प्रेरणा पानु। दूसरा जना से प्रेरणा भी नी। माने बाउर कहिसले कि बड़का लोग बनवार ताने, माने पढ़वा लाकू, नी पढ़ले से चाहिँ हमारे सन, मोहरे सन, अपनार सन माने हाले जोतिए भात खावा लागे, कहे हुना कबार कथा र, मुई माने प्राथमिक शिक्षा लिबारे हुना इडो कथा बुझिए हुना पढ़ाइत माने मोर चासो हले। पढ़ाई र मुई गंभीरता पूर्वक माने अध्ययन करते गेनु। तो इडो क्रमत SLC बाद 11-12, अल्लाकार 11-12, हमार खुना चाहिँ उखुना IA, I.Com, ISc, हुरंग तीन छिले। तो पढ़वार तो मुई तो IA पढ़नु। Major English. Major English लियोन IA पास लियोन सुरुत। तो उखुना IA पढ़वार ताने भी माने आर्थिक अवस्था माने एते कमजोर छिले कि घर से, चाहिँ परिवार से IA पढ़वार भी फी ला, परीक्षा शुल्क अथवा क्याम्पसेर शुल्क दिबार अवस्था नी छिले। फिर भी कोई न कोई म्यानेज हले। तार बाद ब्याचलर लेभल, स्नातक तह मुई गौरादह क्याम्पस से पढ़नु। गौरादह multiple campus. Multiple, Gauradah बहुमुखी क्याम्पस छिले उखुना। आ जबकि गौरीगंज से बसत जावा परे, कि त हमा साइकिलत भी जाई। जाई, हाँ, उखुना साइकिल त उडो क्रमत 3 वर्ष उखुना BA छिले। त संघर्ष त हमार बहुत करवा परे। बहुत। साइकिलत गौरादह जावा परे। डेली कले, कम संघर्ष नी होय। रास्ता र भी खराब। खराब। अल्ला पिच उखुना त ग्राभेले छिले। मोर अपना संघर्षर गप कले से त स्नातक BA भर्ना करवार ताने भी आर्थिक अवस्था नी हवा ठिना मुई त BA भर्ना करवार किनी कसे आर्थिक पैसार जोरजार भी मुई IA complete करिए खुना किनी कसे पंजाब जावा परले। पंजाब 2-3 महीना पंजाब आर्थिक अवस्था म्यानेज करवार ताने, व्यवस्थित करवार ताने। 2-3 महीना खटिए 2-4 हजार टका आने त उडो गौरादह बहुमुखी क्याम्पसत माने एडमिसन करवार सजिलो हले। तार बाद ब्याचलर 3 वर्ष पढ़ते, त मुई ओई खुना से माने बोर्डिंग स्कूलत भी पढ़वा थालनु। पढ़वा थालनु। त हुरंगे मुई अपनार माने पढ़ाईर खर्चर व्यवस्थापन अपने ही करनु। तार बाद ब्याचलर सकिए हुना काठमाडौँ जावा लागे। हमार समुदायरत माने स्नातकोत्तर अथवा मास्टर डिग्री करवार चाहिँ कोई लोके नी छिले। नी सोच भी हुन तिना, सायद कमे कमे लोकला ढुकिसिले। ते स्नातकोत्तर करवा काठमाडौँ नी जाए हुना, इधर भी बोर्डिंग स्कूल लाते पढ़ाई रहले, इधर पेशा अपनाए हुना अथवा बिजनेस करिए रहले भी होलते। होलते। लेकिन फिर भी समाजेर उत्थानेर ताने, चाहिँ प्रेरणार स्रोत बनवार ताने, ताकि हमार आसवार भविष्यर चाहिँ हमार समुदायर छुआ पुआला माने पढ़वा लागे कहे हुना हमाक माने एकटा प्रेरणा हो, उडो उद्देश्य से भी मुई चाहिँ नी पहिले पढ़ाई र चाहिँ स्नातकोत्तर करवा हबे, हमार समुदाय नी छे कहे हुना काठमाडौँ जाल गेली, काठमाडौँ ताने मेजर इंग्लिश लिए हुना अंग्रेजी साहित्य चाहिँ MA, MA, master degree, Masters in Arts in English Literature माने कराल गेल। आ ओठा काठमाडौँ त जाए हुना माने private boarding school लात माने अध्यापन करिए हुना, आर्थिक अवस्था जुटाए हुना माने बहुत संघर्ष करिए हुना चाहिँ स्नातकोत्तर मास्टर डिग्री अध्ययन करा गेल। पूरा करले। बहुत एकदम संघर्षशील, बहुत संघर्षशील जीवनी र रहे तुम्हार इर अध्ययनेर क्रमत। इला आलाकार लगभग समय र फेरि गेजे आलाकार हमार पुस्ताला आताहन संघर्ष त सायद कमे करवा परे, त इर कम संघर्ष त हमा थोरेक मन चित लगाए हुना पढ़ले जुन हमा आलाकार शिक्षा पूर्णता प्राप्त करवा सकर अवस्था छे, जबकि उ बेलाकार अवस्था र एकटा मोटामोटी आर्थिक अवस्था र हमा लगभग लगभग तासपिरा र कमजोर होते हुए तुमा आताहन चाहिँ नि गर एकटा कसे नि जाउना एकटा पहाड हन अथवा एखन हिमाल चोरर अथवा सगरमाथा एकटा भौतिक रूप से सगरमाथा चढुवार सन तुमा एकटा मानसिक आर्थिक रूप से अतान सफलता प्राप्त करलेन। इला हमार असुवार पीढ़ीलाक प्रेरणार स्रोत बनोक। अब अमा ओइर कसे जाए, जाउना मेहनत करबे, फल भी वहाँ पाबे, बिल्कुल। त अमा जतान मेहनत, कडा परिश्रम करले, वहाँर चाहिँ प्रतिफल आला अमा सरकारी सेवात आबद्ध छे, अमा मास्टरी पेशात आबद्ध छे, अमा शिक्षक सेवा आयोग से नाम निकला हुना, आला अमा सरकारी सेवात आला मास्टरी, अमा शिक्षक छिले, आला अमा प्रधानाध्यापक अथवा हमार भाषात कहले हेडमास्टर, अमा हेडमास्टर के जानेसी, अमा उरो पदत आला एकटा प्रमोशन है गेछे। ते तुमा बताइ देन त इर सरकारी सेवा हमा, हबार त सरकारी सेवा एकटा निजामती हचे, चाहिँ नि, किन कसे न तुमार शिक्षक सेवा हचे, आर्मी, पुलिस लगायत सेवाला हचे, त हमा गोलमटोल के एकेरा यत भाँडत आनियोना इ करा छे, जे हले हमा सरकारी सेवा है। त सरकारी सेवा हमार समुदायर बुझर भाषात तुमार एकटा अनुभव यत कहि देन त किनङ तिना है सरकारी सेवा कला? सरकारी सेवा कले से नेपाल सरकारेर अधीनत, अधीनत आला माने दुई चारटा क्षेत्र छे। उला क्षेत्रत माने काम करवार लोकलाक माने सरकारी सेवा कहल जाछे। जेरंग कि लोक सेवा आयोग से चाहिँ परीक्षा पास करिए खुना नेपाल सरकारेर जागिर खबार लोकला है गेल। अमा निजामती सेवा कहल जाछे अमालाक। ओइ रंगे शिक्षक सेवा आयोग छे एकटा, शिक्षक सेवा आयोगत परीक्षा पास करिए खुना, तने नेपाल अधिराज्येर सार्वजनिक विद्यालयलात, सामुदायिक विद्यालयलात माने, हमार भाषात कहले सरकारी विद्यालय। हाँ, हमार भाषात कहले सरकारी विद्यालयलात काम करवार मास्टरलाक चाहिँ भी सरकारी जागिरी कहल जाछे। ओइ रंग तिन चाहिँ आरो स्वास्थ्य क्षेत्रत काम करवार लोकलाक, तार बाद पुलिसत, आर्मीत काम करवार लोकला भी सरकारी जागिरेर लोक कय। ते इडो सरकारी जागिरत आसवार ताने माने बहुत आवश्यक छे। हमार ताजपुरिया समुदायर चाहिँ जनसंख्या देखले से सरकारी सेवात माने काम करवार माने बहुत कम, न्यूनतम माने संख्या छे। इडो बढ़वार आवश्यक छे, क्योंकि त इडो से माने बहुत फायदा छे। फायदा इडो अर्थत कि एक त आर्थिक रूपत माने सबल हबे। तार बाद आर्थिक रूपत सबल हबा ठिना अम्हा परिवारेर अपना छुआ पुआलाक भी माने अच्छा शिक्षा दीक्षा दिबा पाबे। आर इडो एकटा देशेर माने सेवा भी कय समुदायर तरफ से। ते इला कथा छे। तो हमा माने जेरंग मुए भी शिक्षक सेवात माने जागिर पानु। लेकिन आरो हमार माने निजामतीत लोक सेवा आयोग से परीक्षा पास करिए खुना निजामतीत जागिर खाबार संख्या आरो कम छे। आला देखले से हमा मास्टर ते बेसी छे ताजपुरियाला। ताजपुरिया समुदाय मास्टर लगभग छे। बेसी छे। बेसी छे लगभग। तो निजामतीत माने कम छे। तो अब हमार छुआ पुआलाक माने निजामतीत कोनेक हमाक चासो बढ़वा लागे। क्योंकि तो हमार पालोत एतेक चासो भी नी छिले। सरकारी सेवा तो सरकारी जागिर खाबा लागे कय हुना छिले। छिले। तर निजामती सेवात खाबा लागे कय हुना एतेक माने महत्वर था भी नी छिले। नी बुझे। हाँ, नी बुझे लोकला। तो आला अब हमार सन लोकला था पाए हुना अब असवार छुआ पुआलाक चाहिँ महत्व बुझवा हबे। निजामती सेवात लागले से की हबे त देशेर सेवात हमार चाहिँ संलग्नता हले। हले। तार बाद वहाँ से हमार समुदायर की की फायदा लिबा पाबे, समाजेर हमार समुदायर उत्थानेर ताने माने की कीला फैसिलिटीला सेवा सुविधा की की छे कहे हो ना, निजामती सेवार लोकलाक माने बेसी था हबे उला कथा। बहुत अच्छा कथा कहलेन। आर दूसरा कथा चाहिँ, आब अल्लाकार समय अनुसार हमार देशेर राजनीति परिस्थिति अनुसार चाहिँ राजनीतिर भी बहुत आवश्यक छे। हमार समुदायर लोकला राजनीतित भी लगवार जरूरी छे। बिल्कुल। जाई माने आब सरकारी सेवात नी छे, जाई खाली छे, तो हमार राजनीति करवार भी जरूरी छे। क्यांकि तो राजनीति रहे माने आरला अधिकार, समुदायर अधिकारला माने प्राप्ति हबे। तो निजामती अथवा शिक्षक अथवा आर्मी पुलिसत हो, निजामती जागिर माने बहुत महत्वपूर्ण छे। तो हमार समुदायर लोकला अपना छुआ पुआला सरकारी सेवात माने प्रोत्साहन करवा हबे। नी, बहुत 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 अच्छा गपला कहलेन। क्याकि सरकारी सेवा एकटा राष्ट्र सेवक कसे नी, राष्ट्र सेवा करवार कहे, कुनु निश्चित व्यक्तिर जन सेवा करवार नी। अब हता आर्थिक रूप से भी सम्पन्न, अर्थात् हुनुङ एकटा कहले कि पारिवारिक रूपत आर्थिक संकट नी आसबे हुनु, त बाहिर विदेशी कमाले अथवा कोई प्राइभेट जागिरत भी हबा सके। त उरो हिसाब से भी सरकारी जागिर एकटा निरन्तर कसे नी, स्थायी एकटा संरचना है। स्थायी जागिर पाछु तक निश्चित अवधि हसे, उरो अवधि तक चाहिँ कुनु भी किसिम से यदि अपनी गलत नी करले, अपनी गलत नी करले कुनु भी किसिम से हमाक बाहर बीती हटवार, बाहर बीती फेंकवार अधिकार नी रहसे। हमा पूर्ण रूप से जाना तुमा कहले नी, अब एकटा निर्णय, राष्ट्र निर्णय तहत अब हता की की कथाला हचे, त उरा सरकारी सेवात रहबार लोकलाक थोर बहुत था हचे। ताकि एकटा अपनार समुदायर उरा चिज ए हिनोङ छे, भित्रत हुनुङ छे कहने एकटा शासन प्रणालीत इरो अब कथा हचे, इरो कथा असवार छे, हो इला चिज जानकार रहसे, इरो हले जुन समुदायर फायदा हले, व्यक्तिगत फायदा अपना ठाउँ छे, व्यक्तिगत चाहिँ नि एकटा उपलब्धि अपना ठाउँ छे, साथ साथै समुदायर भी उपलब्धिर कथा है, एकटा सरकारी सेवात रहले। अब हमार समुदायर सरकारी सेवामा कहि दिलन कि लगभग मास्टर त थोर बहुत छी, तर निजामती सेवा चाहिँ बहुतै कम छी। अब उरो हिसाब से जेन तेन अमाक युवालाक सरकारी सेवात अनुवार ताने अथवा युवाला सरकारी सेवात प्रवेश करवार ताने अब हामा लगभग तीनटा पक्ष तुमा कसे जेन तेन स्वयं व्यक्ति रहे, स्वयं चाहिँ नि पुस्तालाई युवा युवती कही अथवा हमार एकटा समुदायर भूमिका अथवा राज्यर भूमिका कहाँ कुन कुन ठाउँ से किनुङ भूमिका हवा सके कि हमार समुदायर चाहिँ असर सन्तानलाक माक बेसी से बेसी सरकारी सेवा चाहिँ प्रवेश कराल जाए। त कुन व्यक्ति स्वयं, आर एकटा गोलमटोल समुदाय आर राज्य, यी तीन जनकार भूमिकाला किन किन हवा सके थोरिक बताइ देन त। इडो महत्वपूर्ण इडो गप छे, क्याकि त अलाकार हमार समुदायर राजनीतिक, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक रूपत माने पाछु पराल छे। क्याकि त हामा आदिवासी जनजातिर क्याटेगोरीत हामा छी। वार पर भी फेर जनसंख्या एकदम बहुत कम हबार ठिना हमार माने, हमार अधिकारेर गपला हामा माने अपने चाहाई खुना भी प्राप्ति करवार अवस्था र नी छे। क्याकि त राजनीति जनसंख्या चाही। चाही। क्याकि त अल्हा वोटिंग सिस्टम से, वोटिंग प्रणाली से, मत प्रणाली से चाहिँ अधिकारला प्राप्ति हसे। हाँ, राजनीतिक त सरकारी सेवात हमार युवा पुस्ताला, युवाला, छुआ पुआला माने स्थापित हवार ताने माने तीनटा पक्षर महत्वपूर्ण भूमिका छे। जेरंग कि परिवार त एकटा होइ गेल, आ समुदायर भी दूसरा, आ तीसरा राज्य पक्ष। राज्य पक्ष। त एक त राज्य पक्षर गप कहले से, राज्य पक्षर चाहिँ किनि कसे गला आदिवासी जनजाति कोटा कय खुना एक खालेर कोटा दीजे। तर उडो कोटात भी माने एक खालेर भेदभाव कराल छे। क्याकि त आदिवासी जनजाति कोटात फेर पहाडी आदिवासी आर मधेसेर आदिवासी ला मिक्स कराल छे। मिक्स करा, गोटेला एके ठिना का रखाल छे। हमा उडोक माने विश्लेषण करिए देखले, पहाडी आदिवासी ला चाहिँ हमा पहली से माने, की छे त, आर्थिक रूपत सबल छे। सबल छे, यार आर से जागरूक छे, हमा जागरूक छे। हमा इला बारे राजनीतिक रूपत सबल छे। सबल छे। ते हमा माने हमार पहुँच पुगाल छे। पहली से हमार एकटा लाइन लगाल छे हमार। ते माने राष्ट्रिय चाहिँ राजनीति प्रणाली र त हमार माने सम्पर्क छे। छे। आ हमार नी छे, आर्थिक रूपत कमजोर छी। त राज्य र माने आज आर स्पष्ट माने नीति की अनुवा हबे कहे हुना, हमा, किनी कसेक, पिछडिएको आदिवासी। कमजोर, आर्थिक रूपले कमजोर अथवा हवा ठिना, माने हमालाक माने आरो स्पेशल अधिकार, विशेष कोटा भित्र आरो कोटा जाउना। कोटा भित्र त आरो कोटा दिबार आवश्यक देखा गए जे। छुट्टा छुट्टा करे हुना। करिए हुना, माने जैरंग आप निजामतीर ताने, सरकारी सेवार ताने जैरा परीक्षा हसे, उला परीक्षार माने पूर्व तयारीर व्यवस्था सरकारेर तरफ से ही करवार आवश्यक छे। जैरंग आल्हा चाहिँ आप स्थानीय सरकार ला छे, त स्थानीय सरकार तै भी उला परीक्षार ताने तयारी करवार व्यवस्था मिलाई दिबा हबे। आर दूसरा त शिक्षा प्राप्तिर ताने भी छात्रवृत्तिर व्यवस्था र माने थोरेक आधेक छात्रवृत्ति त आल्हा भी पासे। पासे। त उडो माने आरो स्पष्ट रूपत माने छात्रवृत्तिर व्यवस्था करवा हबे। राज्य र कर दिबा हबे। आर समुदायर भूमिका किरंग छे, जैरंग आप हमा ताजपुरिया समुदायर उत्थानेर ताने ताजपुरिया समाज कल्याण परिषदेर भी माने हमार स्थापना 2000 के साल से? 53 साल। 53 साल से हुआल छे। आर उडो केन्द्रीय समिति र माने इडर ताने सरकारी सेवात माने हमार ताजपुरिया समुदायर युवाला माने लागो कहे हुना हमाक प्रेरणा, प्रेरणा, आर जनचेतना, प्रोत्साहन करवार ताने चाहिँ जनचेतना कार्यक्रम ला बेला बेला चाहिँ बेला बेलात माने करले अच्छा होय। अच्छा होय। आर से जागिर खुली जाबार ठिना हमाक माने जानकारी व्यवस्थापन कोई माध्यम से हमाक एकटा जानकारी कराई दिले अच्छा हबे। आर परिवारेर सबसे बड़का भूमिका छे परिवारेर हबे। त परिवारेर लोकला चाहिँ छुवाला सुरु त स्कूल लेवल ते किरंग पढ़ेसे नी पढ़ेसे, परिवार इडत माने ध्यान दिबा हबे, छुवालाक ध्यान दिबा हबे। तार बाद कैंपस लेवलत छुवाला यदि पढ़ेसे, त हमाक निजामती सेवार बारे जानकारी, यदि गार्जियन लाक, परिवार सदस्य लाक जानकारी छे त निजामती सेवार माने सर्वोत्कृष्ट होय। निजामती सेवार माने प्रयास करवा हबे सुरुत। निजामती सेवात नी होले, तार बाद आरला सेवा सहयोग दिबा लागे परिवार त साथ सहयोग दिबा हबे। उत्साह प्रोत्साहन त छे, साथ साथ इसीलिए माने जे जे आवश्यक चीज लागे, तीनों लेवल से माने प्रयास करवार जरूरी छे। जरूरी छे। क्योंकि त युवाला त हमा जैरंग की काँचो माटिर सन होय। हमाक जैडो रूपत, जैडो स्वरूपत हमा अनुवा चामो, ओइडो स्वरूपत वातावरण हमाला माने दिबा हबे। दिबा हबे। वातावरणेर व्यवस्था कर दिबा हबे। बहुत अच्छा गप कहलन। अब हमा एकटा पहले भी उद्घोष करिस न, तुम्हार एकटा एकदम पूरे शिक्षित परिवार हन, यार हिसाब से कि एकटा दोनों जना मास्टर डिग्री कराल, आर से दोनों जना सरकारी सेवा ते एकटा रहल। ते हमार हिनुक ताजपुरिया समुदाय लगभग लगभग छापते जाले त फिर नी छे कोई ना नी, कोइठा कोइठा हबो सके कि एकटा पूर्ण रूपत जाने दम्पति दोनों जनै सरकारी सेवात आबद्ध हवाल अर्थात् काम करती रहल कोई ना। जेन तिना इर एकटा पारिवारिक रूप से कहा जासे, जेन दोनों जनै सरकारी सेवात रहल जुन एकटा पारिवारिक किनुङ तिना माहौल बनेसे, एकटा शैक्षिक माहौल अथवा समग्र हरेक चीज लात कतान चाहिँ सकारात्मक यार असर परेसे थोरिक बताइ देन त एकटा तुम्हार अनुभव से भी। इडो चाहिँ आप सरकारी सेवात हमा चाहिँ आप भाग्यमानी कहवा हबे। क्याकि त परिवार त भी आर मुई आपने, हाँ, हमा दोने जने 2069 सालेर शिक्षक सेवा आयोगत हमा परीक्षा दिबा ठिना, दोने जन माने स्थायी शिक्षक सेवा आयोगत पास होए खुना माने हमा 2071 सालत नियुक्ति पानो, स्थायी नियुक्ति, हाँ, संगे संगे। त आजिकार 10 साल पहेलकार गप, 10 साल पहले चाहिँ लगभग हमार जोडीर लागेसे त पहिलाई छिले ना कि। बिल्कुल, हमाको भी ओर लागेसे जाना। दोने जने माने सरकारी सेवात माने प्रवेश करवार। बिल्कुल। तर अल्लाहकार स्थितिर फरक छे। ई 10 सालत, 71 साल से अल्लाह 80 साल, 10 सालेर अवधित अल्लाह चाहिँ हमार ताजपुरिया समुदाय से भी आर दुई चार परिवार चाहिँ सरकारी सेवात माने श्रीमान श्रीमती प्रवेश करर उदाहरण अल्लाह छे, नी रहबार गप नी। त माने दोने जन सरकारी सेवात हबा ठिना एक खालेर चाहिँ हमालाक माने एक खालेर गौरव महसुस की हसे कहे हुना हमार समुदायर हमा उदाहरणीय छी। बिल्कुल, बिल्कुल। आर इड से माने हमार भावी पुस्ताला भी एकटा प्रेरणा पाबे। तर घरायसी वातावरण माने मेंटेन करवार कोई हुना माने हमाक भी समस्या है, गारो। क्योंकि दोने जन जागिर खाबार, बिहान होले कि घरायसी काम सके दिन भर घर जाले से दिन के हमार घरत माने ताला लगाल ताला लगाल, बिल्कुल, उरो हबे कबे। कोई अपना लोग कोई आसले से घरत कोई नहीं पाबे। त उडो हिसाबे चाहिँ आब उडो कुन रूपत ली, उडो चाहिँ आब समय अनुसार, अल्लाहकार समय रे वही रंग छे। समय अनुसार चलवा भी लागे। चलवा लागे। तर आब एकटा फेर अच्छा फायदा की होबे त छुआ पुआलाक माने हुरकुआर आर माने शैक्षिक वातावरण दिबार चाहिँ सजिलो। बहुत सजिलो। दोने जन हमा चाहिँ आब जागिरे हबा ठिना छुआलाक माने पढ़वा लागे, कहना सिखवा नी लागे। छुआला उडो वातावरण देखिए, छुआला माने पढ़ाई प्रति हमार चासो लगाव है आबे जाना। है जासे आर छुआला अध्ययनशील देखा जासे। उडो एकटा माने फायदा देखा गेल। बहुत एकटा उदाहरणीय जोडी है, उदाहरणीय एकटा परिवार है यहाँ चाहिँ। अब तोमा सुरु शिक्षक सेवा आयोग से शिक्षक पदत नियुक्ति हलेन, बहुतला बछर एकटा शिक्षकेर भूमिका निर्वाह करलेन। पछिल्लो समय तोमा हेडमास्टर हैजन। जेन तिना एकटा शिक्षक are headmaster काम करवार सिलसिलात किनंग तिना हचे, फरक हचे, एके किसिमेर हचे ने, कार्य प्रकृति कुछु फरक हचे, गारो सारो किनंग हचे, शिक्षक हले किनंग अथवा हेडमास्टर हले किनंग, थोरेक एकटा अनुभव बताइ देन त। इडो चाहिँ वही त आब जीवन ड माने एकटा जीवन एकटा अनुभव है नि त। अनुभव है, हरेक चिज अनुभव रे सिलसिला चाहिँ मोर अपना अनुभवेर एकटा सिलसिलात परि गेल। 2071 सालत माने श्री माध्यमिक विद्यालय झुर्किया, झुर्कियात माने नियुक्ति हुआल मोर। तार बाद मोर परिवार त सुकसरी कुमारी ताजपुरिया, वहाँ चाहिँ महादेवा, श्री मावि केन्द्र नम्बर 2 महादेवात नियुक्ति होले वहाँ प्रावि दरबन्दी। त हमा स्कुल जाबार खुना चाहिँ परिवार टक होता छोड़िए। दमालेकेरा परे। दमालेकेरा परे। बहुत सजिलो झुर्किया जाई। त उडो क्रमत 71 साल से 75 साल तक। 4-5 साल होता ओइडा रास्ता जाते, माने तार बाद परिवार टक माने होता पुगुआ जाई मुई इडो केन्द्र नम्बर 2 र। त होताकार कोनेक किनी कसिक माहौल ड, शैक्षिक माहौल ड अच्छा नी लागे। क्योंकि त होताकार उडो स्कूलत माने हमारे समुदाय, ताजपुरिया समुदाय, आर गनगाई समुदायर छुआ पुआलार माने विद्यार्थी संख्या बेसी। आर पढ़ाईर माहौल ड एतेक अच्छा नी देखवा ठिना। मोक चाहिँ इडो स्कूलत माने मुई हेडमास्टर हवा पाले, त कुछ सुधार करवा पामु ना कहे हुना एक खालेर माने चासो, एक खालेर जिज्ञासा, चाहना भी मोर बढ़ले। त बढ़वा ठिना चाहिँ ओइड क्रमत, माने इड आब की कहबो, एकटा संयोग जुड़ले। त होताकार हेडमास्टर त माने सरुवा है खुना दूसरा स्कूल जाबा परेल की। त हवा ठिना चाहिँ तेने होता मुई चाहना देखवा ठिना, होताकार व्यवस्थापन समिति आर से नगरपालिकार माने सहमति से, तेने 2078 सालत हेडमास्टर नियुक्ति ले खुना चाहिँ काज सरुवा है खुना मुई धुर्किया से महादेवा असनु। त सुरु त असवार मोर उद्देश्य इड छिले कि स्कूलेर वातावरण अनेक अच्छा बनाए खुना, अपनारे समुदायर चाहिँ विद्यार्थीला छे, अनेक शैक्षिक गुणस्तर माने सुधार करिए खुना, विद्यार्थीला अच्छा शिक्षा पाओ कहना उद्देश्य छिले, अल्ला भी ओइड छे। निरंतर छे उरा। लेकिन रही रहे पाछू तक भी। हाँ। आब शिक्षक है हुना काम करवार, आब आर प्रधानाध्यापक, हेडमास्टर है हुना काम करवार माने फरक त बहुत छे। बहुत छे। उडो आब सुरु त था नी होल। हाँ, हाँ। तार बाद हेडमास्टर होय जाबा ठिना माने बहुत खाने फरक छे। क्याकि त पदीय जिम्मेवारी, समग्र स्कूलेर एकटा गार्जियन होलेन नि, अभिभावक होलेन। आब होता चाहिँ शैक्षिक गुणस्तर सुधार करवार ताने, माने आब शिक्षकलाक भी, शिक्षकलार भी प्रेरणा स्रोत बनवा हबे, शिक्षकलाक भी प्रोत्साहन करवा हबे, विद्यार्थीलाक भी प्रोत्साहन करवा हबे, आर गार्जियनलाक भी बोलाय हुना, गार्जियनलाक भी माने जनचेतना दिबा हबे। क्याकि त गार्जियनलाक भी माने शिक्षार महत्व था नी छे। महत्व था होले भी माने उडो व्यवस्थापनेर गपला हसे। त माने हेडमास्टर त एकटा स्कूलेर सम्पूर्ण शैक्षिक वातावरणेर सुधारेर ताने माने बहुतला चुनौती। चुनौती हसे। त आला 2 साल होय जे मोर, माने संघर्षपूर्ण छे। चुनौतीला बहुतला छे। आर शैक्षिक सुधार माने तुरंतै हबार गप त नी हसे। इरो त एकटा टाइम लागेसे। समय लागेसे एकटा। ओइरो क्रम छी। त जेरंग तमा कहलेन कि माने फरक किरंग ते माने शिक्षक हबार माने बहुत सजिलो छे। क्याकि शिक्षकेर एकटा जिम्मेवारी माने विद्यार्थीलाक पढ़वार, बुझवार मात्र छे। लेकिन हेडमास्टर होय जाबा ठिना चाहिँ स्कूलेर विद्यालयेर सम्पत्ति संरक्षण, सम्पूर्ण विद्यालयेर अनुशासनेर गप, शिक्षक कर्मचारी सहयोगीलार माने सेवा सुविधार गप, सुविधार गप, आर तेने सम्पूर्ण समाजेर माने अपेक्षार गप, त शैक्षिक सुधार होले नी होले। तार बाद फेर अपनार माथिल्लो तह नगरपालिका अथवा शिक्षा विभागेर माने, शिक्षा विभागेर माने नियन्त्रण रहै खुना स्कूलर माने सम्पूर्ण सर्वाङ्गीण विकासेर काम करवार माने बहुत माने चुनौतीपूर्ण कार्य होय। हेडमास्टर। हाँ, होय हुना। बिल्कुल, जे कहलेन एकटा मास्टर जम्मा वाई विद्यार्थीर शिक्षा प्रदान करवार अर्थात् शिक्षा दिबार काम वाई करबे, उहाँ से बिल्कुल त जिम्मेवारी लगभग बोध नी करबे। त ओइ ठिना एकटा हेडमास्टर जाओना, अब ओइला शिक्षकक एकटा कंट्रोलत लिबार, नियन्त्रण करवार, सहकार्य करवार, समन्वय करवार, आ विद्यार्थीलाक भी उरो तरिका से व्यवस्थित करवार, साथ साथे शिक्षक विद्यार्थी मात्र नी होइना, गार्जियनला तक भी अमाक भी एकटा चाहिँ शैक्षिक वातावरण बनाइ दिबार ताने अमाक एकटा बेला बेलात अन्तर्क्रिया लगायत कार्यक्रम करवार, अर्थात् एकटा स्कुलेर गार्जियन अभिभावकेर भूमिका एकटा हेडमास्टरक निभुवा परेसे। आरो हता थप एकटा माने चुनौतीपूर्ण आर बहुत गाह्रो कथा की छे। अला सरकारी स्कुललात माने व्यवस्थापन समितिर व्यवस्था सरकार राखि दिजे। आ उडो व्यवस्थापन समितिर माने जे सदस्यला छे, अमा राजनीतिक रूप से माने प्रेरित हसे। प्रेरित हसे। प्रेरित हबार ठिना चाहिँ party system, party system असे हुना, माने स्कुलेर शैक्षिक सुधारेर गपलात भी अमा पार्टी, अपना पार्टीर फायदा हबे ना नी। राजनीतिक हावी होय आसे, राजनीतिक हावी होय हुना, माने स्कुल अच्छा करवा चाहले भी, माने करवा, माने कोई हुना, माने व्यवस्थापन समितिर बाधार रूप भी देखा जासे। आसे, के त हमा राजनीतिक लोकला राजनीतिक फाइदार गप करबे। फाइदार गप करबे। भलै समाज जेठा पुगोक अथवा समाजर शिक्षार अवस्था जेठा पुगोक, हमार संगे खासे सरोकार नी होय ना, हमा व्यक्तिगत किन कसे हमा राजनीतिक कुन पाके फायदा होबे, ओइरे लगभग लगभग हिसाब किताब करते रहबे। त इर एकटा विडम्बना है, इर जेठाकार भी एकटा समस्या है। जब मतलब कसे त राजनीति कले गट्टे नीति, माउ नीति, उहाँर सर्वश्रेष्ठ नीति है। अब उरो राजनीतिक अच्छा खालेर काम करे त विकासे दिन 2 गुना, रात 4 गुना। यदि ईमानदार होय त माने विकास त सम्भव छे। त उई राजनीतिर दूषित है, राजनीति खराब चाहिँ नि चरित्र वाला है जुन त उई समाज त विकास नि, दिन दिना समाज, शिक्षार अवस्था, आर्थिक अवस्था गोटेलाके विनाशेर बिति एमा ले जाबे ने। खैर इला राजनीतिक नेतृत्वला बुझवार कथा कहे जाओ ना। अब किनों कले अच्छा राजनीतिक लिबा लागे ना, खराब राजनीतिक नीति लिबा लागे, उरमा अब एकटा सोचवार कथा कहे। एटले ठीक छे। अब आला तक हमार जानकारी असर, जहाँ तक लागेसे, तमार स्कुलत जेर महादेवा श्री माध्यमिक विद्यालय केन्द्र नम्बर 2 महादेवा रतमाई 3, जेर छेन तुमा हताकार हेडमास्टर। ओइर स्कुलत सायद हमार एकटा एखान ताजपुरिया भाषात पाठ्यक्रम लागू करवार कथा आसिसिले। उर किनों छे, लागू होइजे ना नी होइजे, थोड़ेक बताई देन त। हाँ, इडो एकटा खुशीर गप, गौरवेर गप की छे कि रतुवामाई नगरपालिका मोरङेर चाहिँ वडा नम्बर 3 महादेवात अवस्थित श्री माध्यमिक विद्यालय केन्द्र नम्बर 2 र हामा प्रधानाध्यापक है। त प्रधानाध्यापक 2078 साल चैतत भने बित्तिकै हता चाहिँ एकटा सौभाग्यवश हामा एकटा चाहिँ ताजपुरिया शिक्षक, ताजपुरिया भाषा शिक्षक कहे हुना नियुक्ति करुवा पानो। उडर चाहिँ किनि कसे हामा आभार करवा लागे हमार ताजपुरिया समितिरक, ताजपुरिया समिति रतुवामाई नगरपालिकार माने स्थानीय ताजपुरिया समितिर माने रतुवामाई नगरपालिका से मांग करिए हुना ताजपुरिया भाषा शिक्षक माने ताजपुरिया समुदायर विद्यार्थीला बेसी छे। बेसी छे। महादेवा केन्द्र नम्बर 2 विद्यालयरत। हाँ। त हता चाहिँ ताजपुरिया भाषा शिक्षक एक झन आवश्यक छे। ताजपुरिया भाषा, ताजपुरिया समुदायर विद्यार्थीला ताजपुरिया भाषात माने प्राथमिक तहत अध्यापन करवा हबे कहे हुना मांग करवा ठिना नगरपालिकार भी चासो देखाए हुना ताजपुरिया भाषा शिक्षक नियुक्ति एकटा कर कहे हुना चाहिँ बजेटेर व्यवस्थापन करवा ठिना। सौभाग्यवश उखना मुहे चाहिँ हेडमास्टर हए हुना एकटा शिक्षक हामा नियुक्ति करनो। नियुक्ति करवार बाद ताजपुरिया भाषा विषयत माने अध्ययन अध्यापन करवार ताने फेर आब हमाक ताजपुरिया भाषा पाठ्यक्रम भी लागे। हाँ, पाठ्यपुस्तकेर आवश्यक परबे। परले। त तत्काले 79 सालत तत्काले चाहिँ ताजपुरिया भाषा पाठ्यक्रम आर से साहित्य, पाठ्यपुस्तक माने तुरन्तै उपलब्ध नी हबा ठिना। अब 79 सालत चाहिँ इडो हबा नी पाले। लागू हबा नी पाले। लागू हबा नी पाले। त पाठ्यपुस्तक आर पाठ्यक्रमेर चाहिँ अब रतुवामाई नगरपालिकार हमार ताजपुरिया समितिर हमा प्रयासरत छे। हमा तयारी करेसे कहे हुना माने जानकारी छे। त पाठ्यक्रम आर से पाठ्यपुस्तक उपलब्ध होने बित्तिकै ताजपुरिया भाषात माने प्राथमिक तहत हामा इडो हता लागू कर्म। लागू करबेन। हाँ। तत्कालेर ताने चाहिँ ताजपुरिया भाषा शिक्षक नियुक्ति होइ जे, हमा स्थानीय भाषा, माने स्थानीय भाषा पाठ्यक्रम भी नगरपालिकार आर साल के तैयार करली, लागू करवाई छे। हाँ। नगरपालिकार भी तैयार करी जे, हाँ। लागू करवाई छे, ई साल एक दुईटा स्कूलत माने, की कसे, परीक्षण रूपत मात्र लागू करी जे, हाँ, पाठ्य पुस्तक ला रेडी गोटला हवाई छे। हाँ। अब शायद 81 साल से उड़ो भी शुरू हबे। उड़ो शुरू हले 81 साल से हमार ताजपुरिया भाषात भी पाठ्यक्रम आर पाठ्य पुस्तकत माने हमाओ भी शुरू कर्म शायद। हाँ, ई पेक माने, हाँ, ई साल भी तैयारी रे अवस्था छे। नी, बहुत खुशीर गप है। उसले अब नगरपालिकार एटा ताजपुरियार बेसी जनसंख्या, बेसी जन विद्यार्थीर संख्या हवार कारण से उर नगरपालिका आला भी नेपाली संविधान ते दिजे, हाँ। आफ्नो मातृभाषामा शिक्षा पाउने अधिकार। अधिकार। उर अधिकार टेकियाउन नगरपालिकार भी बाध्य छे कि एकटा समुदायर भी, समुदाय आपनार भाषात शिक्षा पावार अधिकार रहसे कहिना। ते उरो किसिम से माने एक कदम कुछ आगु बिति बढ़ाल छे। हाँ। एकटा शिक्षक भी नियुक्ति कराल छे। कराल छे। अब पाठ्य पुस्तक भी बनवार क्रमत छे। पूर्ण रूप बनियाले त के जाने लागू भी होइ गेल ते। जाबे, लागू होइ जाबे। नी बनवार कारण से अब उरो एकटा चरण छे लागू हबार। साथ साथे अब एकटा नयाँ हमार ई भी छे कि स्थानीय पाठ्यक्रम भी छे। स्थानीय पाठ्यक्रम आर ताजपुरिया भाषा पाठ्यक्रम, हाँ, दुईटा चिज छे। हाँ। सायद तत्कालत माने स्थानीय विषय कहे हुना एखान विषय पढ़ाई हसे। हाँ। उड़त माने हमा माने प्राथमिक तहत, हाँ। उड़ शिक्षक माने ताजपुरिया भाषाते, माने विभिन्न माने गीत संगीत, हाँ। अध्यापन करवार काम हसे। हसे, ओइखान के जाउना एकटा ट्रान्सलेटेसन, हाँ, ट्रान्सलेटेसन एकटा हसे जाउना उरो किसिम से पढ़ाई हसे। हसे। तुमा कहलन जे इर शिक्षक हता जेरो छे ताजपुरिया भाषा अध्यापन करवार अथवा पढ़वार मास्टर, अमा नगरपालिका से नियुक्ति छे? हाँ, नियुक्ति नगरपालिका से। बोले, नगरपालिका रे बजेट से। बजेट से अमा चाहिँ नियुक्ति छे, अमा लगभग हता तलब भत्ता अथवा सब कुछ हमार नगरपालिका रे बेहोरे छे। बेहोरे छे, हाँ। बेहोरे छे। ते जेन तिना एउटा कबा परले अब भाषा संरक्षण, संवर्धन, प्रवर्धन, इला भाषा यदि भाषार माध्यम से पढ़ाई होले, यहाँ किनगे इर चाहिँ भूमिका अर्थात् यहाँ सहयोग करबे, इर भाषार माध्यम से पढ़ाले जुन भाषार अच्छा विकास हबे ना, यार चाहिँ किनुक तिना असर परबे, एकटा तुम्हार अनुभव, अर्थात् तुम्हार एकटा आला त लागू नी होय जे, लागू नी होवार कारण से एकटा अनुभव लुआइछन, एकटा तुम्हार सोच, हाँ। इर लागू करले भाषार अच्छा हबे या इर सफल नी हबे, सेन अथवा तुम्हार किनुक तिना यार दृष्टिकोण छे, विचार छे? नहीं, इर अब ताजपुरिया भाषार पाठ्यक्रम, पाठ्यपुस्तक बनिया खुना अब लागू आला तक हवाई छे। हवाई छे, हाँ, ते इर त बहुत गौरवेर गप हबे, हाँ। यदि माध्यमिक विद्यालय केन्द्र नम्बर 2 रतुवामाई 3त, महादेवात यदि इर लागू हसे, त लागू हबार क्रमत छे। हाँ, हाँ। हले से इर बहुत बड़का गप है, क्योंकि त प्रत्येक समुदायर अपना भाषा, संस्कृति हसे। हसे। त भाषा, संस्कृति र संरक्षण करवार जरुरी छे, क्योंकि त आला 21औं शताब्दीत आला चाहिँ ग्लोबल विलेजेर कन्सेप्ट आगू बढ़ेसे। बढ़ेसे। बढ़ेसे, माने गोटेहान संसार बेले एकेरा गाउँ। हाँ। हवा ठिना, माने कोई भी भाषा, कोई भी संस्कृति अपनाले से हवा पारे। हवा पारे। माने समस्या नी छे। नी छे। उड़ो हवा ठिना की हबे त माने जैडो भाषा, जैडो समुदाय कमजोर छे, संख्यात कम छे, हाँ। हमा अपना भाषा संस्कृति ला संरक्षण करवार आब मुश्किल है आबे। बिल्कुल। आब जैडो समुदाय माने संख्यात बेसी छे, हमा भाषा संस्कृति र हमार माने हावी होइ जाबे, हाँ। आ कमजोर ला माने हराई चली आबे। चली आबे हमा। त इडो आब संरक्षण करवार आधार की त? कहले से संरक्षण करवार आधार है पाठ्यक्रम, पाठ्यपुस्तक, पुस्तक। आर किनी साहित्य, साहित्य, लेख रचना हाँ, ला। लेख रचना ला माने करवार जरूरी छे। जरूरी। त उडो संरक्षण करवार ताने त समुदायर माने युवा ला उडो भाषा संस्कृति जानवा लागे। त भाषा संस्कृति जानवार ताने त साहित्य अध्ययन करवा लागे। लागे। उडोर यदि पठन पाठन हबे, त निश्चित रूप से माने भाषा संस्कृति साहित्यर संरक्षण हबे, संवर्धन हबे, प्रवर्धन प्रवर्धनेर एकटा चाहिँ बाटो बनबे, रास्ता बनबे, हाँ। है ना? त त इडो माने अति आवश्यक छे। इडो माने हमाला सबे गोई, ताजपुरिया समाज कल्याण परिषद केंद्रीय समिति भी माने मुई इडो यूट्यूब चैनल से आग्रह करवा चाहसी कि इडोत माने केंद्रीय समितिर भी ध्यान दियो। क्योंकि एकटा शिक्षक एकटा स्कूलत नियुक्ति होई गेछे, पाठ्यक्रम माने बनेसे कि नी बनेसे, की छे नी छे, उडो चासो देखाई हुना। यदि नगरपालिकार से मात्रै नी होले से ताजपुरिया समाज कल्याण परिषद, केंद्रीय परिषद से माने कुछ सहयोग कराल जाबे ना, उडो ध्यान जाओ कहना मुई माने आग्रह करवा भी चाहसी। नी, बहुत अच्छा गप कहलेन। लगभग आर्थिक रूप से त आखिर नगरपालिकार शिक्षक व्यवस्था करी दीजे। करी दीजे। परिषद तक आर्थिक बोझ भी नी लागे। खाली कि एकटा नैतिक समर्थन हसे नि, एकटा नैतिक समर्थन, अथवा हत जाउना पाठ्य पुस्तक क्याइ नी बनेसे, की छे बाधा अडचन, हमार हता के चाहिने उला, किन कसे ताजपुरिया विषय वस्तुला नी पुगिजे कि अथवा की हइजे, कुना अड्किजे कहने एकटा खोजी नीति करवार कथा मात्रै होल। हत जाउना एकटा समन्वयकारी भूमिका, सहयोगी भूमिका मात्रै। उहाँ त बेसी जाउना आर्थिक बोझ भी नी, आर्थिक बेसी जाउना परिषदरे लोड भी इरो कहुना नी कहे। ये त गोटे आला संविधान हानते दीजे कि सरकार त करबे कहुना, यार सब कुछ व्यवस्थापन सरकार त करबे कहुना, कर यो जने। तमा पूरा परिषद से एकटा आग्रह राखलन, बहुत अच्छा गप कहे। यार साथ साथे तमा जेन तेन आरो इरो ताजपुरिया भाषार लागू करवार यो चरण आरो राज्य से आरो हिनुङ होक अथवा समुदाय से अथवा एकटा हसे नि तमा कुनु पक्ष से आरो भी इरो इरो सहयोग, साथ सहयोग, हिनुङ चिजला चाहिँ नि एकटा समन्वय करी दिले आरो यहाँ चाहिँ नि सहज हलते, आरो अच्छा हलते, अब एकटा अपना का भी काम करा सजिलो हलते, कबार कुछ छे जुन कथा एकटा हमार इरो यूट्यूब चैनल से तमा अपेक्षा, तमा एकटा आशेर कथा राखवा सकबेन, कहि देन त। इडो त हिरङ छे, अब आल्हाकार राजनीतिक संस्कार हमार देशत जेडो छे, उडो संस्कार हिसाबत माने हमाला अपना समुदायर आवश्यक अधिकारेर गपला माने उठान करवाई लागे। उठान नी करले से राज्येर सुनवाई नी करे से। नी करबे। आल्हाकार हमार देशेर माने परिस्थितिर उडो देखा गइछे। नी, कसे नी, अधिकार अपनी नी आसबे, मंगवा लागे। मागेर हुँदैन, ले खोसवा लागे। खोसवा लागे, आंदोलन करवा लागे। आंदोलन करवा लागे। बिना आंदोलन अधिकार दिसे नी आला। तो हमालार भी अपनार माने भाषा, संस्कृति, साहित्यर संरक्षण, जगेर्ना, आर से विकासेर ताने, विकास उत्थानेर ताने। हमार ताजपुरिया समाज कल्याण परिषदर एकटा परिषद अभियाने चलवा हबे, आंदोलन करवा परले आंदोलन करवा हबे, माने आला जेरंग स्थानीय सरकारेर व्यवस्था छे, तो केंद्रीय सरकारत, संघीय सरकारत हमा इरो गप चाहिँ स्थानीय सरकार मार्फत पुगाई खुना, माने आरो, माने निश्चित रूपत जातीय हिसाब से माने बजेटेर व्यवस्थापन करवा पाले से माने हमा आरो माने अच्छा हबे हमालार ताने। क्योंकि त आला आदिवासी जनजाति कहि हुना बजेट छुट्याई दिसे, आ उडो बजेट चाहिँ आदिवासी जनजाति त माने 60-59 रा जातला छे। उला अतला जातक बाँडले त अमा जात कुछु नी आसबे जाओ ना जाओ। कुछु विकास नी हबे। भाषा, संस्कृति, साहित्य विकास करो चाले कुछु नी हसे। तो इसीलिए जातीय हिसाब ते हमा अपना एकटा माने बजेटेर मांग करिया छुटियाबा पाले त बहुत सहयोग हबे। हमा कुछु पुछारी करवार, पुछारी नी कराल, तुम्हार मनत लगाल इरो चीज चाहिँ कहबार जरूरी छे, हमार ताजपुरिया आसवार इला पीढ़ी लाग, समुदाय रक, इला चीज चाहिँ अनिवार्य चाहिँ कहबाई लागे कहना कुछु मनत छे जुन अन्तिमत कहि दिबेन। हाँ, इडो हिरङ छे, ताजपुरिया समाज कल्याण परिषदेर केंद्रीय समिति छे, तो केंद्रीय समिति रही माने भाषा, साहित्य, संस्कृति संरक्षण आर से संवर्धन यार विकासेर ताने लगुआ हबे। व्यक्तिगत रूपत, पारिवारिक रूपत माने लागिए हुना संभव नी छे। तो इसीलिए केंद्रीय परिषद चाहिँ हमार समुदायर, विशेष करिए भाषा, साहित्य आर संस्कृतिरे संवर्धनेर काम करले होबे। आर क्षेत्रत माने काम करवा लागे कहोना मोक एतेक नी लागेसे। क्योंकि तो हमार ताजपुरिया समुदाय लाक आर्थिक रूप सबल करवार काम माने केंद्रीय समिति रे करवा नी पाबे। उडो राज्यर गप से। गप हले। स्वास्थ्य क्षेत्रत भी माने कोई गरीब हवा ठिना चाहिँ स्वास्थ्य सहयोग करवा, उडो भी माने करवा नी पाबे केंद्रीय समिति रे। केंद्रीय समिति रो माने आप अल्हा देखले से एकमात्र मुख्य उद्देश्य भाषा, साहित्य आर संस्कृतिर संरक्षण करले हमार पहिचानेर गप ओइडो से। पहिचान, हाँ। आर बाकी कामला तो माने पारिवारिक रूप से सब कोई करबे करबे। तर भाषा, साहित्य, संस्कृतिर संरक्षण आर संवर्धनेर ताने माने पारिवारिक रूपत नी होबे। सामुदायिक आर से केंद्रीय समिति रे इरत माने चासो देखाई खुना। भाषा, साहित्य, संस्कृतिर संरक्षण संवर्धन करवार चाहिँ हिरंग प्रकारेर कार्यक्रमला माने तय करवा हबे केंद्रीय समितिर। उला कार्यक्रम से की करवा हबे त युवा पुस्तालाक माने प्रोत्साहन करवा हबे सुरु त। प्रोत्साहन आप किरिंगे करवा हबे, जैरंग मानो प्रचार प्रसार आर से चाड पर्वलात, विभिन्न अवसरलात माने कार्यक्रम राखिए हुना। यदि हमार ताजपुरिया भाषात कोई यदि कविता, लेख रचना, गीत, गजल, गीत गजल करिए त अमाक माने कार्यक्रम आयोजना करिए हुना, पुरस्कारेर व्यवस्था करिए हुना, प्रोत्साहन करवा हबे। आर से जैरंग हमार पाठ्यक्रम आर से पाठ्य पुस्तक केर भी आवश्यक हवा ठिना ले ताजपुरिया युवालात आल्हा माने बहुत जन शिक्षित भी होइ गए जे। होइ जाबा ठिना चाहिँ केंद्रीय समितिर पुरस्कारेर व्यवस्था करिए हुना। ल इला काम जैरंग एकटा हमारा भाषात माने शब्दकोशेर आवश्यक छे। बिल्कुल। शब्दकोश यदि कोई बनासे त वहाँक माने एतेक हामा पुरस्कारेर व्यवस्था करिजी। पाठ्य पुस्तक यदि कोई बनासे लिखेसे त वहाँक भी माने एतेक हामा चाहिँ व्यवस्था, पुरस्कारेर व्यवस्था कर्म कहुना, प्रोत्साहन करिए हुना, माने इडो कार्य आगू बढ़वा हबे। हुरंग करला से प्रत्येक वर्षत, जैरंग कि स्थापना दिवस हमार केंद्रीय समितिर मनासे, उलात माने अम्हालाक माने पुरस्कृत करवार जरूरी छे। उडो हले से अम्हा प्रोत्साहित हबे र इडो कामत भी लागबे, लागेसे। लागबे, इला हमार पीढ़ीला, इला हमार युवा युवतीला भी लागबे। हाँ, लागबे। जहाँ कि हमार समग्र भाषा, संस्कृति, कला, हमार एकटा पहिचान मजबूत बनवार चाहिँ सहयोग करबे। हाँ, सहयोग करबे। बहुत अच्छा गपला करलन हमार आजिकार इरो बठाइत जाउना। अब तुम्हार अमूल्य विचारला, सल्लाह सुझावला एकटा हमार समुदाय बिचत राखलन, तुम्हार व्यस्ततार बावजूद भी तुम्हार हमाक समय दिलन, यहाँ तने तुम्हाक फेर से बहुत बहुत धन्यवाद दिसी, तुम्हाक इरो समय दिबार कारण से फेर से बहुत बहुत धन्यवाद दिसी। ल, धन्यवाद तेजेन्द्र भाई आर सकेन्द्र भाईक यूट्यूब चैनल संचालन करवार फेर भी मोर बहुत बहुत शुभकामना, इरो सफल हो आर प्रगतिर कामना छे। धन्यवाद।